जैसे में पापा हो जंगिया बैठा वाला, जैसे में पापा हो जंगिया बैठा वाला, ओइसे में कराया अपना बेटी दानावा, ओइसे में कराया अपना बेटी दानावा। जतना मोह एगो बाप के अपना बेटी से होखेला, एगो भाइयों के अपन बहन से होखेला। तो जब भाई विदाई करता तो कहता बानावा में रोवे हरी हरी दुबिया, जलावा में रोवे चलावा मछरिया, बहिनी ले रोवे ले भैया हो भैया, कैसे में गरिया पना बहिनी दानावा, कैसे में गरिया पना बहिनी दानावा। तब बहिनिया कहतिया जैसे में भैया हो लहुआ मेरा वाला, जैसे में भैया हो लहुआ मेरा वाला, ओइसे में कराया अपना बहिनी दानावा, ओइसे में कराया अपना बहिनी दानावा, ओइसे में कराया अपना बहिनी दानावा, ओइसे में कराया अपना बहिनी दानावा। जब एगो लड़की के बियाह होखेला आ जब वो विदाई के समय होखेला तो उ लड़की खातिर लड़की के परिवार खातिर बहुत कठिन समय रहेला। लोग तो कहेला कि हाँ धूमधाम से बियाह करके मन में खुशी रहेला, लेकिन उहे समय है कि लोग के एगो परिवार छूटेला तो सरकार नया परिवार में जाए के रहेला। तो जब विदाई होता तो पूरा समाज, पूरा गांव जवार सब रोता। तो कैसे कहती है लड़किया बानावा में रोवेला हरी हरी दुभिया। जब पूरा हमारे अभी गाँव तो पूरा रुआ खड़ा हो जाता। आ जलावा में रोवेला चलावा मछरिया, अरे बेटी